अस्सलाम वालेकुम दोस्तों। लर्न इंग्लिश ग्रामर कंप्लीट कोर्स इन सिंधी में लेक्चर नंबर 4 में तव्हां सभिनी खे ख़ुशि आमदीद। दोस्तों अॼु पाण पढ़ंदासीं नाउन जा जेके बक़ाया काइंड्स आहिनि। कल्ह पाण कुझु काइंड्स पढ़िया हुआ, उन्हनि मां कुझु काइंड्स अॼु पढ़ंदासीं। मतिलबु त अॼु वारो जेको पंहिंजो टॉपिक आहे उहो काइंड्स ऑफ नाउन आहे, जेको पार्ट 2 आहे। पार्ट 1 कल्ह अपलोड बि कयो, कल्ह तव्हांखे सेखारियो। अॼु पाण पार्ट 2 सिखंदासीं। जेके बक़ाया काइंड्स ऑफ नाउन रहनि था उहे अॼु पाण सम्झंदासीं। अगरि दोस्तों तव्हां यूट्यूब जे वसीले सां ॾिसो पिया या व्हाट्सएप जे वसीले सां मुंहिंजा लेक्चर वठो पिया, त दोस्तों अगरि तव्हांजा पुठियां लेक्चर क्लियर न आहिनि त पहिरियां उहे तव्हां क्लियर कयो, उहे सम्झो। उन्हनि में कुझु तव्हांखे सुवाल आहिनि त तव्हां कमेंट करे सघो था, मूंखे मैसेज करे सघो था, ऐं उन खां बाद ई तव्हां हीअ वीडियो ॾिसो। छो त स्टेप बाय स्टेप तव्हांखे अॻिते वधणो आहे, तव्हांखे कुछ भी विच में छॾणो न आहे, ऐं उहे जेके वीडियो आहिनि उहे बि तव्हांखे मुकमल ॾिसणा आहिनि। अच्छा फ्रेंड्स, अगरि तव्हां यूट्यूब ते ॾिसो पिया त प्लीज़ मुंहिंजे इन वीडियो खे लाइक बि कयो, मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कयो, ऐं हिन चैनल जी एडवर्टाइज़मेंट तमामु सिंधी दोस्तनि ताईं पहुचायो, शागिर्दनि ताईं पहुचायो, जीअं मुंहिंजी महिनत जेका आहे उहा रंग लाहे। मुंहिंजी आउं जेका महिनत कयां पियो, जिन जे लाइ महिनत कयां पियो, उन्हनि ताईं हीअ शइ हीअ इल्मु पहुची सघे। ठीकु आहे दोस्तों, अॼु जो लेक्चर शुरू कयूं था। नंबर 9 है जेंडर नाउन। काइंड्स ऑफ नाउन मां नाउन क़िस्म आहे इसम जिन्स है। दोस्तों इसम जिन्स छा आहे? इसम जिन्स कंहिं बि जिन्स जो नालो। हाणे पाण वटि मुख़्तलिफ़ जिन्सूं हूंदियूं आहिनि। पाण वटि कुल केतिरे क़िस्मनि जूं जिन्सूं आहिनि? पाण वटि कुल 4 क़िस्मनि जूं जिन्सूं आहिनि। देयर आर 4 टाइप्स ऑफ जेंडर नाउन। पहिरियों आहे मस्कुलाइन जेंडर, दोस्तों जंहिंखे पाण सिंधी में चवंदासीं जिन्स मुज़क्कर। ॿियो आहे फेमिनाइन जेंडर, जिन्स मोनस। जिन्स मुज़क्कर में मर्द अची थो वञे, फेमिनाइन जेंडर में औरत अची थी वञे। अहिड़े नमूने सां कॉमन जेंडर आहे जिन्स आम। न्यूटर जेंडर जिन्स बेजान। त हिन खे पाण क्लियर कयूं था त इसम जिन्स जेका आहे उन जा 4 क़िस्म कहिड़ा आहिनि, उहे कीअं हिक ॿिए खां मुख़्तलिफ़ आहिनि, उन्हनि जो कहिड़ो कमु आहे। अचो त उहो एक्सप्लेन कयूं था। उमेदु आहे तव्हांखे इसम जिन्स सम्झ में आयो हूंदो। इसम जिन्स कंहिं बि जिन्स जो नालो, कंहिं बि शइ जो नालो, उनखे पाण जेंडर नाउन चवंदासीं। हाणे को बि अहिड़ो नालो जेको कुझु कान का जिन्स जेका आहे उनखे ज़ाहिर कंदो हुजे। जिन्सूं पाण वटि हिते 4 क़िस्मनि जूं आहिनि। नंबर 1 आहे मैस्कुलाइन जेंडर, जंहिंखे पाण सिंधी में जिन्स मुज़क्कर चवंदासीं। जिन्स मुज़क्कर छा आहे? A noun that denotes a male, अहिड़ो इसम जेको कंहिं बि मर्द खे ज़ाहिर करे। फर्स्ट कयो फादर, अंकल, हस्बैंड, सन, etc। त इहे सभु जेके बि इसम आहिनि इहे मर्द हुअण खे ज़ाहिर पिया कनि। माना कंहिं मर्द जो रिश्ते जो नालो आहे या पोइ कंहिं मर्द जो नालो आहे उनखे ज़ाहिर पिया कनि। माना हिननि में ही जिन्स खे ज़ाहिर पिया कनि। मुज़क्कर जिन्स जेका आहे उनखे ज़ाहिर पिया कनि। उन खां पोइ नंबर 2 में आहे फेमिनाइन जेंडर, उनखे सिंधी में पाण चवंदासीं जिन्स मोनस। A noun that denotes a female, हिन जो मतिलबु इहो आहे अहिड़ो इसम जेको कंहिं बि औरत जी निशानी करे, कंहिं बि औरत जे लाइ उहो लफ़्ज़ ॻाल्हायो वञे, उहो छा आहे? जिन्स मोनस आहे। फॉर एग्ज़ाम्पल आंटी, मदर, सिस्टर या ॿिया अहिड़ा लफ़्ज़ जेके पाण औरतुनि जे लाइ ॻाल्हाईंदा आहियूं। नंबर 3 क़िस्म आहे कॉमन नाउन, जिन्स आम। A noun that denotes both of the male and female, अहिड़ो इसम जेको जिन्स खे ज़ाहिर करे लेकिन उहो औरत खे बि ज़ाहिर करे ऐं मर्द खे बि ज़ाहिर करे, मेल एंड फीमेल। फॉर एग्ज़ाम्पल पेरेंट्स, रिश्तेदार, वालदीन। हाणे वालदीन में इहो ज़ाहिर न हूंदो त वालदीन आऊं औरतुनि जे लाइ चवां पियो या मर्दनि जे लाइ चवां पियो, उन में ॿई अची था वञनि। कज़न, औरत बि कज़न चवंदी आहे, मर्द बि कज़न चवंदो आहे, त औरत बि कज़न थी सघे थी, मर्द बि कज़न थी सघे थो। स्टूडेंट, शागिर्द, औरत भी थी सघे थी, मर्द भी थी सघे थो। अहिड़े नमूने सां चिल्ड्रन, ॿार औरत भी थी सघनि था ऐं मर्द भी थी सघनि था। बेबी, नंढो जेको ॿारु हूंदो आहे उहो छोकिरी भी थी सघे थी, छोकिरो भी थी सघे थो। दोस्तों हिन खां पोइ चौथों नंबर पाण वटि आहे न्यूटर जेंडर, जिन्स बेजान। A noun that denotes thing without life, अहिड़ा इसम जेके कंहिं शइ जो नालो हुजनि लेकिन उहे उन शइ जो नालो हुजनि जंहिंमें साह न हुजे।
ये फ़र्ज़ु कयो बुक पेन ग्राउंड etc हे अहिड़ियूं शयूं आहिनि अहिड़ा इस्म आहिनि अहिड़ियुनि शयुनि जा इस्म आहिनि जिन में ज़िंदगी न हूंदी लाइफ न हूंदी। उम्मीद आहे चार ई क़िस्म तव्हांखे सम्झ में आया हूंदा। त पोइ हाणे अॻिते हलूं था। अॻिते कुझु हिन में कानून आहिनि चार तरीक़ा आहिनि मोनस खे मुज़कर में तब्दील करण जा। चार तरीक़ा आहिनि जिन जी मदद सां पाण कंहिं बि मर्द खे औरत में तब्दील करे सघूं था। जीअं फ़र्ज़ु कयो पहिरियों पाण वटि आहे बाय यूज़िंग टोटली डिफरेंट वर्ड्स। हिन जो मतिलबु इहो आहे फ़र्ज़ु कयो मर्द आहे त उनखे औरत बनाइण जे लाइ टोटली डिफरेंट वर्ड हिकिड़ो पाण यूज़ कयूं। जीअं फ़र्ज़ु कयो हिते बॉय आहे त हुते गर्ल थी वियो, बिरादर आहे सिस्टर थी वियो, अंकल आहे आंटी थी वियो। त हिते पाण हिकिड़ो डिफरेंट वर्ड यूज़ करे हुनखे हुनजी जिन्स तब्दील कयूं पिया। दोस्तों हुन खां पोइ नंबर 2 आहे पाण वटि बाय एडिंग ESS एट एंड। ॿियो तरीक़ो आहे पाण ESS एंड में एड कंदासीं। जीअं फ़र्ज़ु कयो लफ़्ज़ आहे आथर माना लेखक। हाणे हिन में आथर लफ़्ज़ जेको आहे उन में पाण पछाड़ी में ESS वधाए करे आथर एस करे छॾियो त ही लेडीज़ थी वई। प्रिंस प्रिंस में पाण प्रिंसेस करे छॾियो। गेंट गेंट चवंदा आहिनि जेको देव हुजे देव खे चवंदा आहिनि गेंट। गेंटेस वरी देव जो जेको मुज़कर थी वियो हुन जे लाइ। दोस्तों नंबर 3 हिन जो तरीक़ो आहे इन खां ॿिए नंबर जो जेको तरीक़ो आहे उन खां पोइ हिन जो नोट आहे हिकिड़ो। नोट में पाण खे ॿुधाए थो सम टाइम वी रिमूव लास्ट वाविल एंड एड ESS। जेको ॿियो नंबर पाण कानून पढ़ियो त पछाड़ी में पाण ESS वधाईंदासीं। उन ई में हिकिड़ो ही नोट ॾिए पियो त किथे किथे पाण छा कंदा आहियूं जो उन अखर जो जेको आख़िर वारो वाविल लफ़्ज़ वाविल लेटर हूंदो आहे उहो ख़तमु करे पोइ ESS वधाईंदा आहियूं। जीअं फ़र्ज़ु कयो हिते लफ़्ज़ आहे एक्टर। त हाणे एक्टर जेको लफ़्ज़ आहे एक्टर में हिन छा कयो हिन जो लास्ट वाविल कहिड़ो आहे लास्ट वाविल O आहे। हिन जो वाविल पाण पढ़ी आयासीं AEOUI। इहे जेके 5 जेके हुरूफ़ आहिनि लेटर आहिनि इहे तव्हांजा वाविल आहिनि। त कंहिं बि लफ़्ज़ में फ़र्ज़ु कयो मोनस आहे ऐं उनजे पछाड़ी वारो जेको वाविल आहे उहो तव्हां ख़तमु करे पोइ ESS तव्हां वधाईंदा त बि हू उनजी जिन्स तब्दील थी वेंदी। जीअं फ़र्ज़ु कयो एक्टर आहे एक्टर में O पछाड़ी में आहे वाविल त O खे पाण ख़तमु करे छॾियो हिते पाण करे छॾियो एक्ट्रेस। जीअं फ़र्ज़ु कयो वेटर हो त E ख़तमु करे वेट्रेस करे छॾियो। टाइगर हो त E ख़तमु करे टाइग्रेस करे छॾियो। नंबर 3 तरीक़ो आहे बाय सेम वर्ड्स। साॻिया लफ़्ज़ जेके आहिनि उहे यूज़ थियनि मर्द जे लाइ औरत जे लाइ। जीअं फ़र्ज़ु कयो पेरेंट जे लाइ पेरेंट यूज़ थींदो आहे, बेबी जे लाइ बेबी यूज़ थींदो आहे, स्टूडेंट जे लाइ स्टूडेंट यूज़ थींदो आहे। नंबर 4 तरीक़ो आहे बाय रिप्लेसिंग अ वर्ड बिफोर और आफ्टर। हाणे हिन में फ़र्ज़ु कयो ही मर्द आहे ऐं हीअ औरत आहे त हिन में चोथों जेको तरीक़ो ही ॿुधाए पियो हुन में ॿुधाए पियो त चोथों मेथड कहिड़ो आहे हुन में पाण को बि हिकिड़ो वर्ड पछाड़ी वारो ख़तमु करे ॿियो हणंदा आहियूं या अॻियां वारो वर्ड पाण ख़तमु करे ॿियो हणंदा आहियूं। माना हिकिड़ो नओं वर्ड हुन में इंटर कंदा आहियूं। जीअं फ़र्ज़ु कयो हिते ग्रैंड फादर हो त फादर लफ़्ज़ हितां कटे करे पाण मदर हणी छॾियो ग्रैंड मदर थी वियो। सेल्स मैन हो मैन खे कटे पाण वुमेन हणी छॾियो। गर्ल फ्रेंड हो गर्ल खे पाण ख़तमु करे बॉय हणी छॾियो। दोस्तों उम्मीद आहे 4 ई क़िस्म तव्हांखे सम्झ में आया हूंदा। थोरो वापसि पोयां खां अचां थो तव्हांखे थोरो रिवाइज़ कराए थो अचां जीअं तव्हांखे ॻाल्हियूं सहन ते फ्री अचनि वरी। दोस्तों अॼु पाण जेको सिखियो आहे उहो सिखियो आहे नंबर 9 क़िस्म इस्म जिन्स। अहिड़ो इस्म जेको कंहिं बि जिन्स खे ज़ाहिर करे उहो जेंडर नाउन आहे। देयर आर 4 टाइप्स ऑफ जेंडर नाउन। इस्म जिन्स जा 4 क़िस्म आहिनि। मैस्कुलिन जेंडर जिन्स मुज़कर। अहिड़ा इस्म जेके कंहिं बि मुज़कर खे मर्द खे मेल खे ज़ाहिर कनि। फेमिनाइन जेंडर जेके फीमेल खे ज़ाहिर कनि औरत खे ज़ाहिर कनि। कॉमन जेंडर जेके औरत ऐं मर्द ॿिन्ही जे लाइ यूज़ थियनि। न्यूटर जेंडर जेके बेजान शयुनि जे लाइ यूज़ थियनि। त हिन में मूं तमामु तव्हांखे वज़ाहत कई आहे। इंशाअल्लाह तव्हांखे सम्झ में अची वेंदो। अगरि तव्हांखे सम्झ में नथो अचे त पोइ तव्हां मूंखां पुछी सघो था। उन खां पोइ पाण 4 तरीक़ा सिखिया जिन जी मदद सां पाण त मेल खे फीमेल में तब्दील करे सघूं था। जीअं फ़र्ज़ु कयो बॉय आहे त उहो गर्ल थी वियो। त पहिरियों तरीक़ो पाण वटि आहे टोटली डिफरेंट वर्ड पाण यूज़ कयूं उन जे लाइ। ॿियो तरीक़ो आहे त उन जे पछाड़ी में ESS पाण एड कयूं। ऐं हिन में हिकिड़ो नोट बि आहे ॿिए में त किथे किथे पाण छा कंदा आहियूं जेको लास्ट वाविल हूंदो आहे लफ़्ज़ में उहो ख़तमु करे पोइ ESS वधाईंदा आहियूं।
टियों तरीक़ो पाण सिखियो त साॻियो वर्ड औरत जे लाइ बि यूज़ थिए पियो, मर्द जे लाइ बि यूज़ थिए पियो। चौथों तरीक़ो पाण सिखियो त बाय रिप्लेसिंग अ वर्ड बिफोर और आफ्टर, अॻियां खां हिकिड़ो वर्ड चेंज कंदासीं या पुठियां खां हिकिड़ो वर्ड चेंज कंदासीं। अच्छा दोस्तों, इन खां पोइ लास्ट आहे पाण वटि सिंगुलर एंड प्लूरल नाउन। सिंगुलर एंड प्लूरल नाउन, इसम वाहिद ऐं इसम जमा। दोस्तों ही इंतहाई अहम आहे। ही तव्हांजी ग्रामर में तव्हां ॻाल्हायो था, लिखो था, पढ़ो था। तव्हांजे लाइ ही जेको क़िस्म आहे इसम जो सिंगुलर एंड प्लूरल नाउन, ही सम्झणु तमामु लाज़मी आहे। अच्छा दोस्तों, पहिरियों क़िस्म आहे सिंगुलर नाउन, जंहिंखे पाण इसम वाहिद चवंदा आहियूं। नेम ऑफ एनी सिंगल आर वन थिंग, अहिड़ो इसम जेको कंहिं बि हिकु शइ खे ज़ाहिर करे। अहिड़ो इसम जेको हिकु या वाहिद शइ हुअण खे ज़ाहिर करे। हाणे फ़र्ज़ु कयो कंहिं शइ जो नालो आहे जेको उनजे हिकु हुअण खे ज़ाहिर करे। जीअं फ़र्ज़ु कयो पाण वटि बुक आहे त किताब जो नालो थी वियो। हाणे किताब हिते हिकिड़ो आहे, इन करे त बुक आहे। पेन आहे त पाण खे हिते ख़बर पए पई त हिकिड़ी पेन आहे। बॉय आहे त हिते हिकिड़ो छोकिरो आहे। बेट आहे त हिकिड़ी बेट आहे। त इहो पंहिंजो थी वियो इसम वाहिद, सिंगुलर नाउन। उन खां पोइ पाण वटि आहे प्लूरल नाउन, इसम जमा। दोस्तों, नेम ऑफ मोर देन वन थिंग, अहिड़ियुनि शयुनि जो नालो जेके हिक खां वधीक हुजनि। अहिड़ो इसम जेको हिक खां वधीक शयूं हुअण खे ज़ाहिर करे, उनखे इसम जमा यानी प्लूरल नाउन चइबो आहे। फॉर एग्ज़ाम्पल बुक्स, पेन्स, बॉयज़, बेड्स etc। सफ़ा आसान आहे। इसम वाहिद उनखे चइबो आहे जेको हिकिड़ी शइ हुजे, हिकिड़ी शइ जो नालो हुजे। इसम जमा उनखे चइबो आहे जेको घणियुनि शयुनि जो नालो हुजे। अच्छा दोस्तों, हिन जा 6 क़ाइदा आहिनि जेके पाण सुभाणे पढ़ंदासीं त कंहिं बि इसम वाहिद खे इसम जमा में कीअं बदिलाइबो आहे। त अॼु जे लाइ इहो ई हो। उमेद आहे तव्हांखे इहो सम्झ में आयो हूंदो। अॼु पाण काइंड्स ऑफ नाउन जेके आहिनि उहे मुकमिल कया आहिनि। ऐं लास्ट में तव्हांखे अर्ज़ु आहे त आउं तव्हांजे लाइ तमामु घणी महिनत कयां पियो। अगरि तव्हां यूट्यूब ते सिखो पिया या व्हाट्सएप ते सिखो पिया, आउं तव्हांजे लाइ नोट्स बि ठाहियां पियो। ऐं उन सां गॾोगॾु तव्हांजो जेको वीडियो आहे उहो तव्हांखे आसानी सां सम्झाइण जे लाइ आउं कोशिशि कयां पियो वधि खां वधि तव्हांखे आसानी सां सम्झ में अचे। दोस्तों, एतिरो तव्हां करे सघो था त मुंहिंजो जेको चैनल आहे उनखे महिरबानी करे सब्सक्राइब कयो, लाइक कयो ऐं तव्हांखे जेके सुवाल आहिनि उहे कमेंट कयो। या तव्हां जेको वीडियो ॾिठो आहे उन में तव्हांखे कीअं लॻो, तव्हांखे सम्झ में आयो कोन आयो, ख़ामी आहे या ख़ासियत आहे, उहो सभु तव्हां उन में ॾेई सघो था। त जीअं जेके ॿिया माण्हू आहिनि जेके मुंहिंजो वीडियो उन जे साम्हूं अचे थो, कमेंट पढ़ी करे मुंहिंजे वीडियो खे फॉलो कनि या पोइ रिजेक्ट कनि। दोस्तों, दुआ में यादि रखिजो। मिलूं था अॻे लेक्चर में ऐं सुभाणे पाण सिखंदासीं सिंगुलर नाउन खे प्लूरल नाउन में कीअं तब्दील कबो आहे, जंहिंजा 6 क़ाइदा आहिनि। अल्लाह हाफ़िज़।